वचन सेवा भाऊ। आजो। बंजारा समाजेरो संत सेवादास भगवान याडी जगदंबा। हा। महान तपस्वी रामरावजी महाराज। वा, वा, वा। से साधू संतेर कुटीचे आशीर्वाद लेताणी साधू संत कच, आपल्या हितैषी जो जागिता. धन्य माता पिता तयाचिया. मनुष्य ज्ञानाची निधाने, सच्चिदानंद पदवी घेणे. हा। एवढा अधिकार नारायणी अवधारी लागा. वा, वा, वा। करताय 33 कोटी देवी देवतारो मालक। हा। विधाता, विश्वेरो चराचरेमाई वास करेवाळो, सारी जगेन पोसेवाळो एक जेन नाम आपण गणपती करन कसा। शाबास। रूडी आजो, रूडी आजो, अरे गणपती, रूडी आजो। रूडी आजो, अरे गणराया। हा। परमात्मा दिसू लागे समीप, भरले सारे निज रूप। वा, वा। घटी मटी जगी पै. वा, वा। से जागे प, ज स्थले प, सारी वाते प भरताणी उरेवाळो एक गणशक्ती। हा। पण हाक मारे जाग तू आदी अनादी छी। वा। आज रे कार्यान आजो, कार्यान। रूडी आजो, रूडी आजो, अरे गणराजा, रूडी आजो। रूडी आजो, अरे गणराजा। साधू हाक मारे, संत हाक मारे, करन नाम ले। राधे, राधे। तारो बाजा। हा। साधू हाक मारे, संत हाक मारे, वजाऊं तारो बाजा। साधू दादो आजो गणराव जानी रे। जाती निराकारेर भेट। हा। वो अपार शक्तीन पोथीमा, पुराणेमा, वेदेमा, शास्त्रेमा, भजनेमा, कीर्तनेमा, पारायणेमा। कार्यामा देखो बापू रे, गजाननेर नाम ले सवाई केरी काम सिद्ध वेनी। कोनी काई? हा। करताणी, ये आपण संत सेवादास भगवान आणि धर्मी बाबार भेटेर इतिहास। शाबास। ये लढीमय आपण लगे सुरुवात करेवाळ छा। हा। एक वचन सुरुवात लेर छन, वचने पर सेवा भाईन बलाताणी आंगेरो धर्मी बाबारो इतिहास सुरुवात करेर छा। संगती वेळा बदयाळू बोलयाळू लाग रे बाबा श्री सागर। रे मा धुळी पडच पुरिया गडे मयावतार। जगदमाता रे मेरी मैया। जोगणी सभा भरीच। सांभळ गोळा। शर्मादे पर हात। देवलोल महाराज की जय। करताणी संगती वेळा तोनाणो लागे सेवादास भगवान। हा। असे वेळे माई बालाजी बाबा, धर्मी बाबा ध्यान कररोच, गिरिराज कंदेन गुरुन हाक मारताणी आप बालाजी बाबान बलारोच, बालाजी बाबान। बलारोच। तदेन बेटो रे धर्मी। ध्यानेन बेटो नी रे तदेन। बेटो रे धर्मी ध्यानेन बेटो नी रे। ए भाई रे। तदेन बेटो रे धर्मी। निर्मळ गंगा पाणी रे माई। धर्मी बाबारो निर्मळ पाणी नाई ओरो मन, चित मन सुरत लगा मेलोच। बाबा धर्मी बेटो ध्याने रे माई। येई वेळेन वेजो साई रे। निर्मळ गंगा रे रूपे मा आताणी धर्मी बाबा, मन चंगा तो का टूटे में गंगा, मन में खतरा तो झोली में फतरा। धर्मी बाबा रे देह मिठा नाको, श्वास आटा नाको, आणि धर्मी बाबा नाभि कमल से मारे झनकारा, 10वीं खिड़की खुले। हाँ। गगन मंडल की गहरी गुंफा, अमृत कुंड में नाले। अमृत कुंड कना मळ करताणी देवेर वाट जोरो, देवेर वाट। शाबास। जोरो। आणू लागत गुरुदेव आजो। वा भाई वा। तारे सेवकेन भेटच देजो। तार जोते माई जोत मिला जोडी रे। बेटो रे धर्मी। ए ध्यानेन बेटो। तारे धर्मीन आज भेटच देजो। तार जोते माई जोत मिलाजो नी र। मारी इच्छा तृप्त करे सारू एक वणा आखीती तका मारो भगवान, तू कसेक छी। ए मेरे भाइयो। हा। रोम रोम वाली लागोच ध्यास। प्रगट वेगो गुरु शिष्येरे वास। दर्शनेर लागगी प्यास नी रे। जसो शिष्य आणि गुरुरो संवाद चालरो छ। धर्मी बाबा अब चित मन सुरत लगातानी देवेर वाट जोरो छ। हा। की ध्यानेम कना दकाव, ध्यानेम कना। शाबास। दकाव। निर्मळ मूर्तिम वेगो खडो। वा भाई वा। ए बोल, बोल, बोल। बाबा धर्मी दोई हात जोडो। भगवानेर पगेम पडो नी रे। अरे वा। हा, इच्छा तृप्त करे सारू बालाजी बाबा रूप लेतानी निर्गुण छोडतानी सगुणेम उभो रेगो। बोल, धर्मी तोन आज काई चावच के लागो मन? दे भीख प्रभु दर्शन की। दे दे, देना। ए मेरे भगवान, ए मेरे लाला, ए मेरे निर्गुण परमात्मा, मुझे तेरी दर्शन की भीख पड़ी है, आज मुझे भीख की रोटी खिला दे, रोटी भी खिला दे। मांग धर्मी काई चावच, काई? चावच। देव मन तूच चावची नाम ले तू। हे उठ तू, बेस तू, भजन कर तू, दयाली रे। हे तुझ्या मना चावती नाम ले तू। हे खा तू, पी तू, भजन हो कर तू। हे बलिर राजा लागे कामी। आवा तू सवा सदा रहने दे नामी। तू बालाजी बापू मारो स्वामी रे है। हे हरी रे, तुझ्या मना चावती नाम ले तू। बहुत अच्छा, वाह। हे उठ तू, बेस तू, भजन कर तू, हरी रे। हे तुझ्या मना चावती नाम ले तू। वा, वा, वा। हे खा तू, पी तू, भजन हो कर तू। प्रभु, तू चावची के लागो। खाए माई, पेय माई, बेसे माई, उठे माई, हरदे माई, चाले माई, मारे 3.5 हातेरे ताले माई, एक जुदा श्वासे माई तू चावची। इडा आणि पिंगळाच्या मध्यभागी सुषुम्ना नाडी आहे, तेथे भगवंताचा साक्षात्कार होतो। नव इंद्र खुल्लम खाला, दसवा का है बोले बंद टाला, अन वो दसव्या द्वारे मेरो भगवान मार मुंड्या आंग आवगोची, आब तू चावजी, तार बिना कोई चायनी, कोई भी चायनी। अरे तो धर्मी बाबा, महान संत सेवादास भगवानेरो अवतार, तीसरे अवतारे माई वोरो धर्मी बाबा महाराज रूपे माई सेवादास करतानी आयच। जेरो रामाद कुळे माई धर्मणी याडी महान ओरो तपश्चरी बाप करेवाळो, तप करेवाळो भीमा नायक, रामजी नायकेरो पोतो, धोळी धोळी गावडी चरायवाळो उतारो देव छ न ओरे काळे माई तार शक्ती निर्माण वेन वैकुंठेन चल जाय, वैकुंठेन चले जाय। बाबा धरामी धुडेन झालो, बाबा धरामी। ए धुडेन झालो। हे बालाजी बापू मेलो, जय सेवालाल बोलो रे बालाजी बापू मेलो, जय सेवालाल बोलो। बालाजी बापू धुडेन झालो रे धरामी बाबा। बालाजी बापू मेलो, जय सेवालाल बोलो रे बालाजी बापू मेलो, जय सेवालाल बोलो। जय सेवालाल, जय सेवालाल। कत गी रे तारी धोळी गावडीरी पाल। नाम ले तू पगला मेला रे। हे बाबा धरमे धुंडेन चालो बाबा धरमे। हे धुंडेन चालो बालाजी बापू मेलो, हे जय सेवालाल बोलो, हे बालाजी बापू मेलो, जय सेवालाल बोलो। जय सेवालाल, जय रे सेवालाल। और मेरे भगवान परमपिता के पाओगे, मेरे दर्शन के लिए आओगे। अब तेरा भक्त तेरा राह देख रहा है। कत गी रे तारी धोळी गावडीरी पाल। नाम ले तो पगला मेला रे। हे बाबा धरमे धुंडेन चालो बाबा धरमे। ए मेरी मैया। हे धुंडेन चालो बालाजी बापू मेलो। जय सेवालाल बोलो, ए बालाजी बापू मेलो। जय सेवालाल बोलो। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल, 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 जय सेवालाल, सेवालाल। हा। असो मंत्र लेतो लेतो चलो जारो छ। पगे माई खडाव छ, खांदे घुंगडी छ, हाते माई लकडी छ, माते माई पागडी छ। आणि अब भयान अरण्य माई सेवादास भगवान देखरोच बापून। देखरोच। डुंगर दडिया फरत घोडा घोडा। मार बापेरे गळे मा वैजंती माळा। आई वाळा आजो गादी वाळा ओ रे। हे बालाजी बापू धुंडेन चालो। दडिया। खोळा माई रस्ता छेनी, भाटा काटा, मोठे मोठे जनावर वाघे सरीक, साळ्या सरीक, अजगरे सरीक। असे भयान वने माई एके भाटान पत्तो पुचरो छ। मोठे मोठे पहाड पर्वतेन गळो लगाताणी भगवाने सारू धर्मी बाबा डगडग रोरो छ, डगडग। रोरोज। भयान जंगले में डाई फरारो। वा श्रावण भिया। मने मने रात दन झुरारो। गंगा मातान जान पुचरो रा। ए बाबा धरमे दुबळे न चालो, बाबा धरमे। वा भाई वा वा। ए दुबळे न चालो, बालाजी बापू मेरो, ए सेवालाल बोलो, ए बालाजी बापू मेरो, ए सेवालाल बोलो। गंगा मातान जाताणी विनंती कीदो, ए मेरी मैया, जगत जननी, निर्मल मेरी मैया है, अब दर्शन व्याधी मैया है। मेरे बाल गुराके के बीच सफेदा गहिया लेके, वो 14 बरस का है, गले में वनमाला है, हाथ में लकड़ी है, पागोटी और पद्मे में बोले, हाँ, खड़ा हुआ है। कभी आपको मालूम है, दिखे कभी यहाँ आए थे? जना याडी गंगा केरी छ, तोन जर कदाचित मळ जाय क लागो, मारी इच्छा तृप्त कर देस, तृप्त कर देस। धर्मी बाबा ई वात सांभळताणी भयान अरण्य माई जग जग जेर वेगो छ, शक्तिहीन वेगो। एक पग नाकेर वेळ छेनी, अवस्था छेनी, असे टाइमेन लिंबेर झाडेन नंदीर किनारे बेठे वेरो छ, पेडेन पुटो लगा दिनो। बाबू रे वाट जोवारी मारी नैना नयना। कतरम रोजी। ए बोला। ए बोला। ए वाट जोवत मारी नैना नयना। देख देख रे दोन हैरान वेगो। ए मेरे लाला, ए मेरे धर्मनी के नंदन, भीमा नायक के नंदन, मेरे भगवान, देख देख न दोन हैरान वेगो। कंठी प्राण शेवट आये लागो। मारो सपनो या गोरो रे गोरे। ए बापू रे। रमरोजी मनमोहना। वा भाई वा वा। तोन देख देख ना प्रभु हैरान वेगो। कत देखू रे तोन प्रभु। कंठी प्राण प्रभु शेवट याय लागो। तू जर न दकाय तो अब कला मरू छु। मारे सपनो अधूरो रेगो रे। म बिगर तोन देखेरो मर जायूं। मार प्रारब्धेर ठेवी काहीशी लक्ष नी काय प्रभु आजो नी। तर धाणी बापू रे। एक वणा बापू तोती बोले। एकच वणा बोले। भकम तोन रीस आवगीच मार, एक वणा बोले। तारो दर्शन प्रभु मने भावेती लेले। एकच वणा धोकू केरो छू तो सेवा भाया। एक वणा बोलू कूचू, एक वणा धोकू केरो छू। तार पगेर तीर्थ पिले दरे। आवडा भिकारी तार सारू त्रस्त आशा करतान हिंडरो छू प्रभु, एक वणा आजो। कहा तू जगेरो मोहना छी, जगेरो मोहना छी। कते ताणू हारी देखरो छी आता। कामधेनू याडी सांभळ मारी वात। मारे भिकारीरो बणाल तू सदनी रे। वा, वा, वा। राधे, राधे। वा भाई, वा, वा। प्रभु दर्शन की। आप धनी प्रभु आजो, बस शेवट छ मारो, शेवटेर बलाणू छ तोन आजो। या रे तरी या रे लागे। अवघ्या माझ्या मागे मागे. आम्ही खातो आनंदाचे लाडू. घ्या रे थोडे थोडे, नका तडफडू. द प्रभु तार नामेर भीक दे, the भीक। गंगा माता धर्मी बाबान केरी। नदीरे किनारे पर धर्मी बाबा ध्यान लगातो हनु बोलरो छ जना याडी गंगा रूपे माई आतानी बोलरी छ, ए मेरे धर्मी साथ, डग डग आतानी रोरी छ रे बापू। वाट जोऊ देवेरा डळहळ रोरी। एक वणा लायस सेवा हरी रे। ए बापू रे, तोना देखे ना, दुराचा नाये ना, नाये ना। वा भाई वा वा। आगे सणो रे दयाळू मारो आगे सणो। बोले लागे रे देवता बोले। अरे लागे रे दयाळू दयाळू लागे देवा लागे बोला। हा, 33 कोटी देवी देवता, ब्रह्मा विष्णु महेश, स्वर्ग मृत्यु पाताळ से लोक गण गंधर्व, याडी जगदंबार, 1652 मातृका, 16 सांदान जे शक्ती निर्माण करेवाळ छ, असे सारी लोक एक प्रकारेर लुब्ध वेताणी, जय करताणी, सेवादास भगवान केरे छ की मेरे भगवान, वो भक्तों के लिए, वो भगवाने सारू आप तोन जाणो लागे, तोन जाणो लागे। 52 भेरू 64 जोडणी जरी मरी फौज 116 लोक केरे छे जगदंबा जाताणी, ए सेवालाल। धर्मी बाबा वाट देखरो छ, वाट देखरो। चलो जारो रे दयाळू यादो, चलो जारो रे। देखे लागो रे धर्मी ने पूजे। लागो सेवालाल। कोमल रूप देखतानी धर्मे बाबा गळेन गळो लगा लिदो। आणि पूछरोची की मेरे भगवान, म सेवा भायान देखरो छो, सेवा भायान। देखरो। सेवालाल बच्चू हानू के बरो, धर्मे बाबा गळेन पको पकड़ लिदो, गळो छोड़ेन तयार छेनी, गळो छोड़ेन तयार। धन्य धन्य केणो धर्मे बाबाना। प्रेम देखरो छ रे मारो दयाळीरो भेना। तारो रूप देखो रे भगवान। भगवान मारो राम। आवा रूप दिनो रे भगवान। भगवान आए। असे तरा धर्मे बाबा सेवा भायार भेट वेगी आणि जातानी छावणी पे लेगो। महान धर्मे बाबा सेवा भायारे दादा सोबत लदणीम र, रामजी नायके सोबत, ओर बापे सोबत भीमा नायके सोबत र। वो टाइमेन धर्मे बाबा 95-100 वर्षेरो, 14 वर्षेरो बालगुराकी सेवा भाया। मस्त प्रेमेती जेवण केदी, याडी जगदंबार भजन बोले आणि रातभर सोगे। 4 वाजता धर्मे बाबा ध्यान करेवाळो विचार केतो का हो, म लदणीम गुंग वेजाय कला पण परंतु मो पर ऋण छ। मार गंगा माता केच की एक वणा तार सेवा भायान मार कन ल्यायस। परबाती उठो धर्मे बाबा। अरे सेवादास भगवान बेठे वेरे तो वो टाइमेन हात जोडतानी केरो, बापू, म बकम दुरेती आयचो कला, मन तार बरोबर जल क्रीडा करेर छ, जल क्रीडा। नंदीम जातानी स्नान करेच, स्नान। करेच। गंगा माता रीस तृप्त वेगी, तृप्त। वेगी। अब धर्मे बाबाने सेवादास महाराज, मारो येरो प्रेम कतराक छ, येरो विश्वास कतराक छ, येन समाधान कतरीक छ, येन मारे विषयी लीव कतरीक छ, अब धर्मे बाबान आजमायर छ। दे दा बाबू गळेरी माळा दे दा राम। अन लादा बाबू गळेरी माळा लादा। अन दे दा बाबू गळेरी माळा दे दा। लादा बाबू गळेरी माळा। बेसयासने आजो मारा। भूक लागरी त फराळ करा। गुरुमणी अनमोल हीरा दे दा बाबू गळेरी माळा दे दा। लादा बाबू गळेरी माळा लादा। असे टाइमे माई अचूक वेळे माई वेळ काढताय सेवादास भगवान धर्मे बाबा बरोबर जलक्रीडा करतू करतू कना रुद्राक्षेर माळ काढ लिदो मालम छेनी, मालम। आणि नंदीरे पाताळे माई याडी जगदंबार शक्तीती मेल देम नंतर धर्मे बाबा आणि सेवादास भगवान स्नान किदे आणि छावणी जारे, छावणी पर। जारे। बेसयासने आजो बरा। ए धर्मे बाबा, बकम आपण जलक्रीडा करनाके, थक गे, बेस आसने पर। भूक लागरी त फराळ करा। गुरुमणी अनमोल हीरा दे दा बाबू गळेरी माळा दे दा। लादा बाबू गळेरी माळा लादा। ओ, सेवादास भगवान ओर हातेती आसन मेलो, आसने पे एक प्रकारे धर्मे बाबान बसार नाको आणि फराळ जेवणेन देरो। धर्मे बाबारो नेम र, देखे बरोबर गळे माई माळ छेनी, गुरुमणीर माळ जना अनुसंधान जागे लगाव जना जेवण करतो तो धर्मे बाबा माळ छेनी करताय डगडग रोरो छ, डगडग। ए धर्मे, थोडसे खाला, थोडसे। खाला। बापू, माळे बिना घडी गमेनी। कोनी बापू, माळे बिना मन जमेनी। खातू पीतू काहीच जमेनी। भगतीन मन रमेनी। दे दा बाबू गळेरी माळ दे दा। मार सौभाग्य पोत गमागे बापू। खादू पीदू बाबू काईच जमेनी। मार गळे माळ छेनी तो मन अन्न बी खायर किंवा पाणी पेर मन काई जमरो कोनी बापू। भक्ती मन मारो रमेनी, आ भक्ती करू वाटेन बापू, मार मन माळ छेनी तो। धर्मी बाबा, काहन केरोची? बापू, मार मोक्ष पदेर माळ छ बापू, मार गुरु मनी माळ छ बापू, ये माळेती मार भलो वेजाव छ। दे दा बाबू गळेरी माळ दे दा। लादा बाबू गळेरी माळ दा। नवरत्नेरी माळ लेदा। ल धर्मी ल। लई माळ ल। मानजो धर्मी हासन बोला। घडी घडी मनारो हिरा लाला। अरे लादा बाबू। नवरत्नेरी माळ लेला, मानजो धर्मी हासन बोला। ए धर्मी बाबा, एक म्हणा हासन बोलनी। का नाराजी ती? कोनी बापू, मार माळे बिना मन काई जमेनी बाबू, पगे मुंडी मेल मेलो। दे दा बाबू गळेरी माळ। ला, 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 ला दा बाबू गळेरी माळ, ला दा। आकी माई डग डग आसू। ढगढग रोरो रे बापू, ढगढग रोरो धर्मी बाबा। एक माळ छेनी तो ढगढग रोरो छ। रोवण थामेन एक माळे वासू। कुगरळा तो ती हासू। दे दा बाबू गळेरी माळ दे दा। बाबू गळेरी माळ ला दा। बापू, संत सेवादास भगवान एकन धर्मी बाबा। आंखी माई पाणी डगडग लेताणी पगे पर मुंडी मेल मेलो छ। बापू, मन नवरत्नेर माळ काई करू? नवरत्नेर माळ कोई चोरा जाय बापू, देखताणी कलागो, ये नवरत्नेर माळ देखन मार मुंडी काटली है। मन मार गुरुर चिंतन करेवाळ चिंतामणी माळ चाव, चिंतामणी माळ चावे। हनु देखेन धर्मी बाबा, आंखी माई डगडग आसू। ए बापू, रोवणी थामेनी रे मारो जगत गुरु एक माळे वासू। धनी, धनी बापू, ऊच माळ द, मार गुरु हरेर माळ छ the, the बापू। जते ताणू माळ देस नी बाबालाल, वते ताणू तार सोबत हासेवाळो छेनी। दे दा बापू। बापू। गुरु मनी माळ लेला। याडी जगदंबा सेवा भाया केरो छ, मेरी जगदंबा। ला माळ द, माळ द। माळ द मार धर्मी बाबा, माळ द। अब तरी धर्मी हासन बोला, माळ देखताणी धर्मी डोला। वठायो माळ याडी जगदंबारे हातेती। सेवाभाया हाते मिलेल दो, लेताणी धर्मी बाबार कन देरो तो असे टाइमेन। बापू, तू तो मारस कन छी। दोई हातेती मार कन हानु हात दे दे बोलरो तो। आताच म्हणतो बापू, माळ तू कतेती लायो कनी? काय को धर्मी? मार माळ जगदंबा मन लादीनी। बापू, तार आवडी मोठ जगदंबा छ। पण तार जगदंबान एक वणा वतानी कशेक सजोगने। जना धर्मी बाबा कछ। तोन छोडताणी कोनी अब रेवाळो रे भाया। भाया तारे सोबत। भक्ताचा धावा एकाचा. प्रभु, तार मन किंमत कळगी, तू मारो असो भगवान छी की तारे कन सासीच मन मोक्ष पडोच, मोक्ष पडोच। हा। बापूरो विश्वास केरो इतिहास। बापूरो विश्वास मनाव। गुरु रच आसपास रे शिष्येरो ध्यास बोल, शिष्येरो ध्यास। आदि मायारो भजन गायवा। माया तारे सोबते, माया तारे सोबते आयेवाळो नीरा। राधे, राधे। छोडताणी कोनी जायेवाळो रे भाया। बहुत अच्छा। माया तारे सोबते आयेवाळो नीरा। कसेक तारी देवी तू वथाय गवळा। लीधो रातड़ो कपड़ा, सात गांठ पाळ लीधो, सात जगदंबार नामेती। ए बापू, तू जते ताणू तार जगदंबा मन बतायस नी, वते ताणू। आओ। कसेक तारी देवी तू वताय गवळा। बाबा धरमी बांधो हातेन गेणा रे, हातेन गेणा। जगदंबाती भेट जना देवाळो रे भाया। माया तारे सोबते आयेवाळो नीरा। वा भाई वा, वा, वा। छोडताणी कोनी जायेवाळो रे भाया। बहुत अच्छा। माया तारे सोबते आयेवाळो नीरा। हा, ई तार जगदंबा सात देवीर नामेती कलागो, ये धंडेन म गेणो बांधो छू, जते ताणू तार जगदंबा दकाळस कोनी, वते ताणू छोडेवाळो छे। सेवा भाया धर्मी बाबान वळख लीधो की कट्टर शिष्य छ कलागो। धर्मी बाबान केरो, श्यामळ धर्मी, तू मारा सोबते रेतो रेतो एकांद वेळा भेट वेजा, एकांद वेळा भेट। वेजा। मार जगदंबारी जोत देख तू आयेरी। मन छोडताणी मार धनन छोडताणी मारे खाणून छोडताणी याडी बापन छोडताणी। अर घडीक गमेनी वन घडीक गमेनी। ओ मेरे जगदंबा। अनुभवी चावा वन देखेवाळो रे भाया। वा, वा। माया तारे सोबते आयेवाळो नीरा। राधे, राधे। छोडताणी कोनी जायेवाळो रे भाया। माया तारे सोबते आयेवाळो नीरा। बस, अनुभवीच कात्री कला भाव तेथे देव, संताची वाणी, आचरणापासून पाहिला का कोणी। करताणी म्हणजे आज दिनेश भाऊ हुडीकर येंदूप जे कॅसेट दिनो छू आता DJ music company proper Pusad. आता ई कॅसेट मळेवाळा धर्मी बाबा आणि सेवा भायार भेट। मारो नाम तम देख मेल्यो, सरगोलडी काढो माधव महाराज, मुक्काम पोस्ट तरनोळी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ। मार फोन नंबर छ 9011591371। आणि मार साथेदार मंडळी सोबतेम रेवाळ रेडिओ स्टार येरमल हेटी भीमरावजी महाराज आणि जेन जोगलदरीरो सतीश चव्हाण करताणी कच, राजूसिंग सरपंचेरो चिरंजीव, ह्या मेन साथ करताणी आता है, ओर बद्दल धन्यवाद। आणि दिगंबर राठोड रेवाळो जोगलदरी, ये दिग्रस एक प्रकारे तालुका माईर छ, येंदो संचय करताणी आता साथ किदे, ओर बद्दल धन्यवाद। आणि मन गने कनेती अतोनात साधू बणार जे प्रयत्न किदे, असे म गुरुर दर्जा देवाळो हमारो नामदेवजी बाबा जाधव रेवाळ अमला, ये दिग्रस तालुका माईर छ। येंदूर मन अतोनात साथ मळी आणि मन कनेती मार मन नानक्या भाई समजताणी हमार जे कामी पडो हो, आजारे कॅसेट येना होंदून हात जोडताणी विनंती करू छु। सर्वांजी भाऊ सुतार, सुतार येंदूर हमेन एक प्रकारे ढोलकी वादक करताय साथ मळी आणि ये कॅसेटे माई मन कनेती प्रेम देवाळो रोहिदासजी जाधव, नायक जमदार साहेब, सौ निर्मलाबाई रोहिदासजी जाधव, ये गंधारी तांडेर छ, हल्ली डोणगाव मुक्काम post police station माई छ। तो अशा तरार रेगेवी कॅसेट म पूर्ण करे तयारीम लागू छु। काई को याडी री बात रे, ओरी निळा गुणा जोता रे, निळा गुणा जोता। बाबा धरली जोडत दोई हात रे, ओरे नामे मसत रे, नामे मसोता। ओरो भजन करू तू धनराव। सुरासात आणि धानुसात, तिसरा अवतार सेवा भाया। काय कू? सांभाळना, सांभाळना लेलो रे, धानु जलमे निकता। अमृत रसेन पीलो रे, पियना दिनी सोता। कुमारी मघाऊ पिकाईच बातानी ना, काई कुयारी, वात रे, बोले नमे मसता रे, नमे मसोता। आहा, वा जोडी। धरती जोडत दोई हात रे, बोले नमे मसोता रे, नमे मसोता। वा भाई वा वा। काय कू धर्मी मार जगदंबारी वात, अरे तुंबडी दिनी कला गोम घऊ पिकाना के घऊ। पिकाना के। बाबा धर्मी डळा रो रो रे बाबुर पगु पड रो। नारायण रूप खाला रो रे, हाता जोडन हुबो वेरो। तार भगतीर भीक मांगरो निरा। ए काई कुयाडी री वात रे, ओरे नमे मसता रे, नमे मसता। बाबा धरती जोडत दोई हात रे, ओरी निरा गुणा जोता रे, निरा गुणा जोता। वा भाई वा वा। भजन करू तू धनराव। चाला तू, चाला तू नी रे, चाली कमळ जाया। ए धर्मी तारी इच्छा छ तो देख म्हणा मार जगदंबा मळ जातो कालिका रूपेमा। संतेरे संगते मारे तू रे, वोता दर्शन पाया। कोनी मळ, पण कालिंका रूपेम भेट वे जाय। सगुणेम तो निर्गुण दका जाय। धर्मी रो मत, चाल मार सोबत। संतेरे संगतेम रे तू रे, एक दन दर्शन तारे मुंडांग पाया। जरूर तारी इच्छा तृप्त करना क्यों धर्मी। बापू, साशीच। अन तोन वो मंदिरेरो पुजारी बणायो रे। तोन अतराच कोनी, दर्शन देतानी केलागो मंदिरेरो पुजारी बणायो। हनु केतानी धर्मी बाबार समजूनच केरोच। आणि धर्मी बाबा सेवा भाया लसणीन गुंग वेरे, लसणीन गुंग। करतानी संतेरे संगतेम रे चाय। संतांच्या संगती मनु मार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. कोनी? बाबू बेसच रे पाटे कुलमे।